रायगढ़ जिला के पुसौर इंद्रप्रस्थ मैदान में सद्भावना क्रिकेट मैच के सफल आयोजन। पुसौर में कर्मचारी, अधिकारीगण, जनप्रतिनिधिगण द्वारा सद्भावना क्रिकेट मैच के आयोजन में खेल जगत में आपसी तालमेल, सद्भावना में गति लाने के खातिर म पुसौर जनपद प्रमुख महेश पटेल के नेतृत्व अगुवाई में इंद्रप्रस्थ मैदान पुसौर में कर्मचारी, अधिकारी और सरपंचगण, जनपद सदस्य, नरेगा कर्मचारी, राजीव मितान क्लब टीम के तहत म एक दूजे में मेलजोल, तालमेल में तीव्रता लाने के खातिर म सद्भावना क्रिकेट मैच के सफल आयोजन ल कराए गिस हे, जहां विधायक प्रतिनिधि रोहित पटेल, देव कुमार चौधरी और जनपद उपाध्यक्ष गोपी चौधरी के मार्गदर्शन में मैच के सफल आयोजन करा करके छह टीम मन भाग लीन हे, जहां आयोजन कर खेल मैदान में सहोदरता, सद्भावना ल गति देहे के खातिर म क्रिकेट खेल जगत में अलख जगाइन हे, जहां सफल आयोजन ल कर अधिकारी, कर्मचारी, जनप्रतिनिधिगण, सरपंच, सचिव और नरेगा कर्मचारी, मितान युवा क्लब के टीम के तहत म सामूहिक भोज आयोजन कर खेल सद्भावना ल गति घलो दिन हे। हमर चैनल में लाइक करा, सब्सक्राइब करा, कमेंट करा, शेयर करा। छत्तीसगढ़िया 24 घंटा से मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़। क्रिकेट खेल के आयोजन जो कराए जात हे कर्मचारी फाउंडेशन के तहत में, तो बताओ कि कैसे कैसे विधा से खेल खिलाए जात हे, कितना कर्मचारी वर्ग मन काम खेलिन हे? आज के ये जो मैच है, ये ह जनपद पंचायत पुसौल के सद्भावना मैच है। हाँ। आज के जो मैच है, क्रिकेट के मैच के आयोजन सुबह 9 बजे से किए जाते हैं यहाँ पे। हाँ। ये में सरपंच संघ के 11, मतलब सरपंच संघ के एक टीम है, हाँ। सचिव संघ के एक टीम है, हाँ। रोजगार सहायक के टीम है, हाँ, हाँ। बीडीसी मन के एक टीम है, हाँ, हाँ। जनप्रतिनिधि जोन मन ला हमन टीम नाम दे हन। एकर अलावा हमन के जनपद के जो अधिकारी कर्मचारी हैं, ओमन के एक टीम है। हाँ। और साथ ही युवा मितान क्लब जो, हाँ, हमर जनपद पंचायत के 88 ग्राम पंचायत में गठित हुए हैं, हाँ। ओमन से मिला के एक टीम है। हाँ, हाँ। तो इस तरह से कुल छह टीम, हाँ। आज क्रिकेट के माध्यम से पारस्परिक एक अनौपचारिक माहौल यहाँ प्राप्त करत हन। और एक लंबा समय से लगातार काम के जो थकान है और लगातार जो काम के प्रेशर रहिस हे, वह ये सद्भावना मैच के माध्यम से थोड़े कन कम होइस हे। आज हमन मैच के साथ में एक सार्वजनिक भोज के भी आयोजन रखे हैं। ठीक है, तो ये सभी एक छत के नीचे में आज जमीन में बैठ के खाना भी खाए हैं। तो मैच और ये सार्वजनिक भोज के माध्यम से अपन बीच के जो, माने जो सद्भावना है, अपन बीच के जो व्यवहार है, ओला हमन ज़्यादा से ज़्यादा अच्छा बनाए के प्रयास करत हन। और ये माध्यम से का हे एक तरह से नया ऊर्जा हर वर्ग ला मिलही, चाहे जनप्रतिनिधि हो, चाहे शासकीय अधिकारी कर्मचारी हो, और ओकर असर निश्चित रूप से शासकीय योजनाओं के जो क्रियान्वयन है, ओमे जरूर असर पड़ही। ठीक, बहुत धन्यवाद।